पटीदारी में चाची के लड़का के बियाह तय भेल बना। अबे हम बताओ तनी कि बियाह खेंगा से होई, बहुत हमनी के पीछे पड़ रहत रही चाची। अब इनके लड़का के बियाह हम होख ही नहीं देम। चल तनी बियाह काटे। अरे बाप रे, अब पूछा तलो हमरा के, हम नंबरो धइले बनी, हमरा के चिंतो बालो। हेलो, हाँ जी प्रणाम। रघुआ हमरा के चिन्ह तनी? हाँ, जहाँ रघुआ लड़किया के अपनी बियाह तय कइले बनी, हाँ वो हमार चाची हई। अच्छा ऐसन बाटे, हम एगो राज के बात बतावे खातिर फोन कइनी है। ई बात केहू दूसर बताई नाही। हाँ, ई राज के बात हमरे पता बा। ऐसन बाटे कि रउआ ढेर लबर लबर मत करी। बियाह में इतना जल्दीबाजी कइला के कौन गरज रहला? अरे बाप रे, ये 25 लाख एहिंगा रउआ उझिल देनी है। कबो पता कइनी है कि लइकवा कैसन बा कैसन नइखे, हाँ का करत रहला का नइखे करत, हाँ ये कुल ना रउआ पता करे के ह। उ तो हम सोचत रहनी है, कहनी है कि रुक तनी बता दी ना तो लड़की के जीवन बर्बादे हो जाई। हाँ तो ऐसे कहनी है कि पहले ही हम बता दी कुल कि का कुल बाटे लड़का के हाल चाल। हाँ नहीं देखी, लड़का में तो कोनो ऐसा थी नहीं खे, लेकिन ना तनी न रतिया के पियो के आवेला लड़का। हाँ माने हाँ उतना पीले रहे लगे, माने नारी में ढिमरा जाला कहीं। हाँ कबो तो जनता नहीं टांग के ले आओ के पड़ेला ओकरा के। हाँ एमे के पिया कर वही दोस्त कुल के साथे जुआ खेलल पियल इहे कुल होला। राति के पार्टी साटी होला, पी पा के कोई नारी में ढिमला जाला। कबो कबार तनी होश में रहेला तो माने घर चलियो आ ढिमला तो उहे माने कहतनी कि रउआ माने इतना जल्दीबाजी काहे रउआ कह देहनी बियाह में? इतना दान दहेज काहे के दे देहनी? इतना दान दहेज देहला के कौन गरज रहे? ऐसन बाटे कि रउआ ना जितना देले बनी दहेज वहेज, हाँ सामान उमान देवे के सोचले बनी, सामान देवे के तो सोचबो मत करी। सामान तो छोड़ी, जितना रउआ देले बनी कैश उ सब रउआ वापस मांगी सूद समेत। हाँ ना ये बियाह को रही लायक नहीं खे। वो तो हम अथी कहनी है कि माने सही जन बात बाटे तो हम रउआ के बता दी लड़का के बारे में का कुठी बाटे। हाँ माने जिंदगी तो लड़किए के बितावे के बाटे, लड़का के संगे तो कहे अपना लड़की के जीवन बर्बाद करे के। हाँ जीवन भर खातिर लड़की रोई हन। हाँ तो ऐसा ना करे का है। ऐसा हम सोचली हैं कि हम ना अब भलाई करम लोग के हम। हाँ तो ये से बियाह कर लायक नहीं खे। हाँ ऐसा देखी कि ना बहुत कम लोग ऐसा होला ना जो उनके केहू के बारे में सोचेला, लेकिन हम रउआ बेटी के बारे में सोचत हनी। तो ऐसा बाटे का सोचत हनी रउआ? हाँ और कैसा जन दे दे मैंने तो वापस लेम ना। हाँ एकदम मांग लेबे के बाटे। हाँ देहला गरज नहीं खे। लइका में तने बाप जब कॉलेज वॉलेज में पढ़े न तो बड़ी नु पिटाओ। ही बाप बड़ी मार सन लइका का दिन कौन लड़की के फेरा में हेने होने कुल करत रहे कुली लड़किन इनके छेड़ल थी कइल। तो यही पर न लइका खूब उनका कूटले रहला सन एक दिन। हाँ अब बड़ी शिकायत भइल रहे। हाँ प्रिंसिपल ले बापू माई बाप के लिए बोलेले रहे लोग। बड़ी बवाल भई रहे। हमरा से उस दिन देखल नहीं जात रहे जितना वो पिटाई रहना। ठीक बाटे, हम ना अब रखतनी जनी अब रउआ विचार करम ए बारे में। हाँ भाई रउआ भाई अपन बेटी के बियाह करे के बाटे वो घर में, भाई सब चीज ठीके रहे के चाहिए। चाची का माने चाची के का कही हम, चाची तनी हई तनी तेज हई। हाँ तनी का तनी मन ढेरे तेज हई। हाँ जब हमनी के कितना बोले ली तो पतो ही के कितना बोली है। तही से कहते तनी सोच समझ ले। हम ढेर कुल का कही, अब हम ढेर कुल नहीं कहम। हम अब जितना कहे कर लो उतना कह देनी है तनी मनी, लेकिन अब ढेर हम नहीं कह। हम कोनो शिकायत नहीं की करब देखी। हाँ ई बात रउआ केहू से बताए मत। हाँ क्यों फोन कैले रहिए हेंगा कहलिए ना, खाली वहीं बियाह काट देवे के बाटे। कह दे हमरा बियाह कर रही कि नहीं के दिया। ठीक बाटे रखतनी। हाँ ठीक बा पड़ा तनी सोचा में बारे में। ठीक बाटे गई बियाह कर ले लइका कर लइका के हम बियाह हो कहीं नहीं। जब बियाह लगी तब हम काट देम बियाह। देखत नहीं बियाह होती ना बाटे।